वो, तोर का नाम हे वो, अउ का गाना में नाचहू तुमन मन? मोर नाम रेमटी हे, अउ ये दे मोर बहिनी के नाम चिमटी हे, अउ हम दुनों झन टोनही झूपत हे आधा रात के में गाना में नाचबो किथन भैया। DJ छोटे। 10 रुपया, मजा आइस गा तुम्हारा टोनही डांस। अच्छा। अरे मेरा बिल, अरे मेरा बिल, अरे, अरे। फा, फा, फा। अरे दादा, भागो रे, भागो। तो हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग? आज के कार्यक्रम को हम लोग चालू करते हैं। तो देख सकते हो, यहाँ पे हमारा सबसे पहला प्रोग्राम चालू होने वाला है, जिसमें दो कलाकार हैं। ये पहला कलाकार हैं जो सर्वप्रथम प्रोग्राम दिखाने वाले हैं। तो चलो इनसे पूछते हैं, इनका क्या नाम है और इनके गाने का क्या बोल है, कौन से गाना में नाचेंगे, क्या करेंगे। चलो इन्हीं से पूछते हैं। त कस वो, तोर का नाम हे वो, अउ का गाना में नाचहू तुमन मन? मोर नाम रेमटी हे, अउ ये दे मोर बहिनी के नाम चिमटी हे, अउ हम दुनों झन टोनही झूपत हे आधा रात के में गाना में नाचबो किथन भैया। तैं हा तो एकदम खूंखार चुड़ैल असन दिखथस वो, अउ गाना घला उहीच गाना में नाचहूं कहत हस। तो दोस्तों, दिल थाम के बैठिए, आपके सामने प्रस्तुत है टोनही झूपत हे आधा रात के गाना। तो डीजे वाला बल्लू भैया, लगा दे तोर डीजे में ये दुनों झन के गाना। डीजे छोटू लटुआ। ये दे 10 रुपया, मजा आइस गा तुम्हारा टोनही डांस। अच्छा, त तोर का नाम हे भैया? टुल्लू, टुल्लू नाम हे मोर, अउ मैं इही गांव के हूँ। त खुश होय के दे पैसा देथों। बहुत बहुत धन्यवाद टुल्लू भैया, जो आपने इन दोनों चेमटी और रेमटी का डांस देखकर 1 रुपया का सप्रेम भेंट प्रदान किया, इसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। ये दे चेमटी और रेमटी, आपका इनाम को ले जाओ। Thank you भैया, thank you. दोस्तों, तो चेमटी और रेमटी का डांस तुमला कैसे लागिस, जरूर बताना। तो इसी कड़ी में हम आगे बढ़ते हैं। नेक्स्ट कार्यक्रम है ये दे पाकलू टूरा अउ पाकली के बीच। शुक्रिया, शुक्रिया ढूटी साहेब, शुक्रिया। धन्यवाद, धन्यवाद पाकलू अउ पाकली। और मैं तुम सब दर्शकों मन ला एक बात और बता दूं, पिछले साल 15 अगस्त में ये दोनों पाकलू अउ पाकली बेस्ट डांसर के अवार्ड पाए रहीन। अवार्ड में एक पाकिट कुरकुरे, दू ठन बिस्कुट के विजेता घलो रहीन। लेकिन इस साल बहुत खतरनाक कंपटीशन रहने वाला है, क्योंकि ये बार एक ठन टमाटर जो भी इस कार्यक्रम में भाग लेही अउ फर्स्ट इनाम जीतही, इनाम के राशि हे एक ठन टमाटर। जे भी जीतही ओला एक ठन टमाटर दिया जाही। तो चलो बिना टाइम गंवाए वीडियो को स्टार्ट करते हैं और एमन के प्रोग्राम स्टार्ट करते हैं। तो डीजे बल्लू भैया, एमन के गाना ला अपन डीजे मा ढिकचिक ढिकचिक बजा देव। अरे, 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 डीजे वाला भैया, थोड़ा रुका, रुका, रुका। एक हमला पोजीशन तो बना देस ना गा। हे परतिन दाई, ये बार फेर मोला चे ये कार्यक्रम में जिता दे। मैं तोला दू ठन नींबू अउ एक ठन अदरक चढ़ा दिहां। ले डीजे वाला भैया, अब तोर डीजे ला बजा। एक, दो, तीन, डीजे सुक्सी झंगिया बामी, बजा बल्लू। वाह, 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 क्या डांस था पागलू भैया, वाह, मजा आ गया, दिल खुश, फेफड़ा उदास हो गया, वाह, कतई डांस, वाह। धन्यवाद, धन्यवाद। तो कैसा लगा दोस्तों? तो हम अपनी इस कड़ी को आगे बढ़ाते हैं। इसके बाद है न्यू डांस, जो मेरा और मेरा दोस्त के बीच होने वाला है। रुको, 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 ढूटी बाबू, ढूटी बाबू, तुम कुछ भुलात हो, भुलात हो। काला पाकलू भैया, मैं तो कुछ नहीं भुलात हूँ गा, तैं काला भुलात हस कथस? तनी रुका ना बे, कोनो आही त 10-15 रुपया हमला दिही, हमर नाच ले खुश होके कोनो तो दिही बे, थोड़ा रुका। तोला कोन 10-15 रुपया दिही बे? हैं? कोनो नहीं देथे तोला, त गोचिया ले मंच ले। कैसे नहीं दिही बे मोला? अतिक अच्छा नाचे हो साले, मोला नहीं दिही बे? रुका ना, तो कोई दिही नहीं यार, रुका, रुका। A few moments later. कोई नहीं देना बे, अतिक टाइम हो गिस का? कतिक टाइम ले रुके रहूं अब? मोर वीडियो लंबा होथे बे, मैं चल, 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 कुछ, कुछ, कुछ। साला, हमर ले पहली टूरा आय रिहिस, टूरा तो बने घला नी नाचे रिहिस हे, बेंदरा नाचे कस नाचिस, ओला 1 रुपया दे देव, साले, ओ, हमर मन कनी बने ढंग के नाचेन तब हमला एको रुपया नी देव। हाँ, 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 चल जाना बे तैं, अगले साल आबे। चल भाग। हाँ रे टूरा, जात हूँ, जात हूँ। याद रख रे बाबू, तोर डीजे मन सब फूट जाही, सब तोर डीजे आगी में जर जाही। मोला पैसा नहीं देथस, जर जाही तोर डीजे। हमर गांव तो आबे रे बाबू, मारहूँ मैं तोला। तो दोस्तों, इसी कड़ी में हम अपनी इस प्रोग्राम को गति देते हुए हम आपको ले चलते हैं एक नागिन धुन पर, जिस पर आपने देखा होगा ढोंडिया धुन, नागिन धुन, सब देखा होगा, लेकिन हम इस प्रोग्राम में आपको दिखाएंगे असोड़िया धुन। तो डीजे वाला बालू, बजा दो असोड़िया धुन। अरे मेरा बिल, अरे मेरा बिल, अरे, अरे। फा, फा, फा। अरे दादा, भागो रे, भागो, डेंजरस सांप हो गया रे, भागो। फा, फा,